चिंटू ठाकुर घर में है? नहीं हो चिंटू ठाकुर, बोल का काम है? ये कैसे हो सकता है? मैं तो उसे अच्छी तरीके से पहचानती हूँ। पहचानथस? अरे मैं तो ओकर नौकर हूँ, मैं तो अइसने लग्गा लगी, लग जाही कहिके कर रहे हैं। कब आएंगे? वही 3-4 साल बाद। तब तक तो बहुत ही देर हो जाएगी। का काम है? 5 साल पहले 10 लाख रुपए जमा किए, अब वह 20 लाख हो गए हैं। 20 लाख 5 साल में? अच्छा, मैं डबल हो जाथे। मोर एक झन फूफा है, अगर ओला 5 साल के लिए जमा कर दिया जाए तो वह वहाँ आदमी जमा नहीं होते, वहाँ रुपए पैसे जमा होते हैं। अच्छा, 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 रुपया पैसा जमा होथे। आप पढ़े लिखे लगथव। तो क्या अनपढ़ आदमी बैंक में काम करेगा? नहीं। अच्छा, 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 ये मोर चिट्ठी है, थोड़ा पढ़ के सुना देबे का? शकल से तो पढ़े लिखे लगते हो। ओए, चिट मार के तीसरी पास हूँ, लिखे आथे, पढ़े नहीं आए। मेहरबानी करके पढ़ दो। डियर माने। जी बोलिए, आगे पढ़िए। जी चाहता है तुम्हारे पास उड़ के चली आऊं। मैं तुम्हारे बगैर नहीं जी सकती। लबरी। जी चाहता है तुम्हें गले से लगाकर बहुत प्यार करूं। शुरू हो जा, शुरू हो जा। अब ज्यादा क्या लिखूं, आप खुद समझदार हैं। डियर डार्लिंग माने, I love you. ये क्या बेहुदापना है? आगू अउ पढ़, लिखा है, जेन एला पढ़े, वो कृपया करके 100-100 प्रति छपवा के घर घर बांटे। बहुत होशियार आदमी हो। शुक्रिया तारीफ के लिए। तुम्हारे मालिक आए तो बता देना, मैं जा रही हूँ। सुनो ना दिव्या जी, सुनो ना, अब जात जात एक ठी अउ चिट्ठी पढ़ देहू का? अब आ गया तो मैं सोचा कि पूरा डाक ही खाली करवा लेंव। मैं एक गरीब लड़का हूँ। हाँ, हाँ, हाँ। सामने खड़ी लड़की को चाहिए कि शादी के लिए हाँ कह दे। जरूरी है। बचपन में मेरा बाप मर गया। आप रो रहे हैं? मोर बाप मर गे त रोंव नहीं तो का हाँसंव? मेरा दुनिया में कोई नहीं है। बिल्कुल अनाथ हूँ। तुम मेरे हो। कब से? अब मैं ज्यादा इंतजार नहीं कर सकती। I love you, I love you. बहुत अच्छा पत्र है इसलिए। सुनिए ना, सुनिए ना, आपके तंबू लग चुके हैं का? तंबू? तंबू मतलब शादी हो गई का? हाँ, मेरे दोनों बेटे बेटा की छठी पर तंबू ही लगे थे। भांची भांचा ल ममा प्रणाम कहि देबे। कैसे आना होइस? मोर नाम शांति हवय। तो इहाँ तो क्रांति हवय। सामने वाले हवेली ले आए हूँ। बंगला तो बहुत पुराना लगथे। कैसे मैडम? मैं मैडम न हंव, नौकरानिन हंव। नौकरानी हस? हाँ। का काम हे बोल? ठकुराइन हवे घर में? ठकुराइन? हाँ। ओकर से का काम हे? मैं इहाँ के हेड नौकर होथंव। बोल का काम हे? थोड़कन पढ़े लिखे हवस? अरे पढ़े लिखे का, एमए से ओमए करे हंव। अच्छा, तैं मोर चिट्ठी ला पढ़ के सुना तो। प्रिय जानेमन, तुम मेरे हो, सिर्फ मेरे। तुमको देखा तो ये जाना सनम, कब मुझसे शादी करोगे? सामने खड़े लड़के को चाहिए कि झट से आई। चल, फुट तो फुट, चल, गेट आउट। हमर खुद यही धंधा, हमी ल चलाय ल भिड़े हे।